आकाशवाणी। खबरां पूनम डोगरा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां मुक्ख-मुक्ख खबरां। महाराष्ट्र ते झारखंड च चुनाव प्रचार जोरें उप्पर। एनडीए ते इंडी गठबंधन दे लीडरें बक्ख-बक्ख चुनावी रैलियें गी संबोधित कीता। प्रधानमंत्री ते बीजेपी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी होर अज्ज महाराष्ट्र च चुनावी रैलियें गी संबोधित करङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज नमीं दिल्ली च केंद्रीय सतर्कता सप्ताह गी संबोधित करङन। च'ऊं रोजा छठ पूजा अज्ज चढ़दे सूरज गी अर्घ देने कन्नै संपन्न होई। भारतीय रेलवे ने छठ पूजा मगरा यात्रुएं दे रश गी घट्ट करने लेई 500 बाद्धू ट्रेनां चलाइयां न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अज्ज सिंगापुर च आसियान भारत थिंक टैंक नेटवर्क दे अठमें गोलमेज सम्मेलन गी संबोधित करङन। ते भारत ते दक्खन अफ्रीका बश्कार अज्ज टी20 श्रृंखला दा पैह्ला मैच खेडेआ जाग। हून खबरां तफसील कन्नै। महाराष्ट्र ते झारखंड च चुनाव प्रचार जोर फगड़ा'रदा ऐ। सब्भै राजनीतिक दल चुनाव अभियान दे माध्यमें राहें वोट हासल करने दी कोशश करा करदे न। बीजेपी दे स्टार प्रचारकें दी सूची दे जारी होने मगरा हून कांग्रेस ने बी अपने स्टार प्रचारकें दी सूची जारी करी दित्ती ऐ। महाराष्ट्र च इस म्हीने दी 20 तरीक गी 288 सीटें उप्पर मतदान होग ते वोटें दी गिनतरी 23 नवंबर गी होग। झारखंड च एनडीए ते इंडी गठबंधन दे लीडरें उ'नें इलाकें च चुनावी रैलियें गी संबोधित कीता, जित्थै पैह्ले गेड़ तैह्त वोट पाए जाङन। हजारीबाग च इक चुनावी रैली गी संबोधित करदे होई बीजेपी दी वरिष्ठ लीडर ते केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी होरें दावा कीता जे झारखंड दे लोक राज्य च हेमंत सोरेन हुंदे नेतृत्व आह्ली सरकार थमां नाखुश न। झारखंड मुक्ति मोर्चा दी लीडर कल्पना सोरेन होरें खुंती च इक चुनावी रैली गी संबोधित करदे होई बीजेपी उप्पर दोश लाया जे जदूं राज्य च बीजेपी सरकार दा शासन हा, अदूं राज्य विकास दी बत्ता शा पिच्छे हटी गेदा हा। कांग्रेस, आरजेडी, एजेएसयू ते खब्बे धड़े दी पार्टियें बी राज्य दे बक्ख-बक्ख हिस्सें च चुनावी रैलियें गी संबोधित कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज धुले ते नासिक च चुनावी रैलियें गी संबोधित करङन। इक सोशल मीडिया पोस्ट च उ'नें गलाया जे इ'नें जनसभाएं च उ'नेंगी लोकें दा आशीर्वाद मिलग। उ'नें मेद बुज्झी जे राज्य दे लोक इ'नें विधानसभा चुनाएं च राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन दे मेदवार गी गै अपना आशीर्वाद देइयै जेतू बनाङन। प्रधानमंत्री हुंदी पैह्ली चुनावी रैली अज्ज दपैह्री 12 बजे धुले च होग। मुक्खमंत्री ते शिवसेना लीडर एकनाथ शिंदे होर महायुति मेदवार दे समर्थन च धाराशिव च इक चुनावी रैली गी संबोधित करङन। उपमुक्खमंत्री ते एनसीपी प्रधान अजीत पवार होर बी पुणे ते पिंपरी च चुनावी रैलियां करङन। इस्सै चाल्ली एमएनएस प्रमुख राज ठाकरे गुहागढ़ थमां, एनसीपी प्रमुख शरद पवार परभानी ते वार्धा थमां जनसभाएं गी संबोधित करङन। भारतीय चुनाव आयोग ने झारखंड च विधानसभा चुनाव लेई प्रचार दौरान सब्भनें सियासी पार्टियें गी आदर्श आचार संहिता दा सख्ती कन्नै पालमा करने लेई गलाया ऐ। रांची च बक्ख-बक्ख राजनीतिक दलें दे प्रतिनिधियें कन्नै बैठक दौरान राज्य दे मुक्ख चुनाव अधिकारी के रवि कुमार होरें झूठे वादे करियै मतदाताएं गी गुमराह नेईं करने दी सलाह दित्ती ते रैलियें दौरान व्यक्तिगत हमले नेईं करने लेई बी गलाया। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज नमीं दिल्ली च केंद्रीय सतर्कता आयोग, सीवीसी, दे सतर्कता जागरूकता सप्ताह समारोह गी संबोधित करङन। हर ब'रे सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जयंती आह्ले हफ्ते गी सतर्कता जागरूकता सप्ताह दे तौरा पर मनाया जंदा ऐ। इस ब'रे एह् आयोजन 28 अक्तूबर थमां 3 नवंबर तगर कीता गेआ। इसदा विशे हा सत्यनिष्ठा दी संस्कृति कन्नै मुल्ख दी समृद्धि। सतर्कता जागरूकता सप्ताह दे कन्नै सीवीसी 3 म्हीने दा निवारक सतर्कता अभियान बी आयोजित करदा ऐ, जेह्दे च केंद्र सरकार दे सारे मंत्रालय, विभाग ते संगठन शामल होंदे न। एह् अभियान 16 अगस्त थमां 15 नवंबर तगर आयोजित कीता जा'रदा ऐ। समारोह दौरान केंद्रीय सतर्कता आयोग आसेआ त्रै कताबां जारी कीतियां जाङन। इस मौके पर डाक मैह्कमे आसेआ इक खास कवर बी जारी कीते जाने दी मेद ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। बिहार च लोक आस्था दा महापर्व छठ श्रद्धापूर्वक मनाया जा'रदा ऐ। अज्ज उगदे सूरज गी अर्घ देने लेई लक्खां श्रद्धालु राज्य दे बक्ख-बक्ख छठ घाटें उप्पर इकट्ठे होए दे हे। गंगा, गंडक, कोसी, महानंदा, बागमती ते होर दूइयें नदियें दे कंढे उप्पर बड़ी गिनतरी च श्रद्धालुएं सूरज देवता गी अर्घ दित्ता। बिहार दे इलावा देश दे दूए हिस्से झारखंड, उत्तर प्रदेश ते दिल्ली एनसीआर दे बक्ख-बक्ख इलाकें च बी एह् त्यौहार श्रद्धापूर्वक मनाया जा'रदा ऐ। अज्ज अर्घ देने दे कन्नै गै राज्य च च'ऊं रोजा इस त्यौहार दा समापन होई गेआ। उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ होरें कल लखनऊ च छठ पूजा च शिरकत कीती। भारती रेलवे ने बी छठ पूजा लेई 500 शा मतियें विशेष ट्रेनें दा बंदोबस्त कीते दा ऐ, तां जे लोक बिजन कुसा दिक्कत दे सफर करी सकन। रेलवे ने कल लेई 160, 10 नवंबर लेई 161 ते 11 नवंबर लेई 155 बाद्धू ट्रेनां चलाने दी योजना बनाई दी ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अज्ज सिंगापुर च आसियान भारत थिंक टैंक नैटवर्क दे अठमें गोलमेज सम्मेलन गी संबोधित करङन। एह् कार्यक्रम विकासशील मुल्खें आस्तै अनुसंधान ते सूचना प्रणाली आस्तै आसियान भारत केंद्र ते आईएसईएएस यूसुफ इशाक संस्थान दे आसियान अध्ययन केंद्र आसेआ सांझे तौरा पर आयोजित कीता जा'रदा ऐ। विदेश मंत्री होर सिंगापुर दे राष्ट्रपति थरमन शनमुगरत्नम, प्रधानमंत्री ते वित्त मंत्री लॉरेंस वोंग ते उप प्रधानमंत्री ते बपार ते उद्योग मंत्री गान किन योंग हुंदे कन्नै मलाटी करङन। ओह् रक्षा मंत्री डाक्टर एनजी इंग हैन ते विदेश मंत्री विवियन बालाकृष्णन हुंदे कन्नै बी मलाटी करङन। विदेश मंत्रालय ने आखेआ ऐ जे डाक्टर जयशंकर हुंदी एह् यात्रा सिंगापुर ते भारत बश्कार डूंह्गे ते लम्मे अवधि आह्ले दपक्खी सरबंधें गी दर्शांदा ऐ। विदेश मंत्रालय ने गलाया जे भारत ते अमरीका दी भागीदारी बहुआयामी ते विशेष ऐ। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता रणधीर जायसवाल होरें कल नमीं दिल्ली च संवाददाता सम्मेलन च दस्सेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीका दे राष्ट्रपति पद लेई दावेदार डोनाल्ड ट्रंप हुंदे कन्नै गल्लबात कीती ऐ। मोदी होरें गलाया जे भारत अमरीका कन्नै व्यापक वैश्विक ते रणनीतिक भागीदारी मजबूत करने लेई म्हेशां त्यार ऐ। अज्ज नमीं दिल्ली च सलाना भारतीय सैन्य विरासत महोत्सव, आईएमएचएफ, दा दूआ गेड़ शुरू होन जा'रदा ऐ। द'ऊं रोजा इस महोत्सव दा उद्देश्य वैश्विक, सार्वजनिक ते निजी क्षेत्र दे उपक्रमें, गैर लाभकारी संस्थाएं, शिक्षाविदें ते शोध विद्वानें गी भारत दी राष्ट्री सुरक्षा, विदेश नीति, सैन्य इतिहास ते सैन्य विरासत उप्पर ध्यान केंद्रित करने लेई शामल करना ऐ। दिल्ली एनसीआर च हवा दी गुणवत्ता आह्ला सूचकांक एक्यूआई बेहद खराब श्रेणी च बने दा ऐ। प्रदूषण नियंत्रण बोर्ड मुजब अज्ज बडलै दिल्ली च एक्यूआई 384 दर्ज कीता गेआ। मौसम विभाग ने अगले दो-त्रै दिन दिल्ली ते राष्ट्री राजधानी आह्ले क्षेत्र च बडलै ते रातीं दे समें दौरान धुंध ते कोहरा छाए रौह्ने दी मेद जताई दी ऐ। प्रदूषण नियंत्रण बोर्ड मुजब दिल्ली दे किश हिस्सें च एक्यूआई 400 गी पार करदे होई गंभीर सतह पर पुज्जी गेदा ऐ। आनंद विहार दा एक्यूआई 416, रोहिणी च 440, अशोक विहार च 420, न्यू मोती बाग दा 429, पंजाबी बाग दा 405 ते नेहरू नगर दा एक्यूआई 412 दर्ज कीता गेआ ऐ। भारत ते दक्खन अफ्रीका बश्कार चौथा टी20 क्रिकेट मैच दी श्रृंखला दा पैह्ला मैच डरबन दे किंग्समीड च खेडेआ जाग। एह् मैच भारती समें मुजब रातीं 8:30 बजे शुरू होग। दूआ मैच ऐतवारें गकेबेरा दे सेंट जार्ज पार्क च खेडेआ जाग। त्रीया मैच सेंचुरियन च, चौथा ते खीरला मैच जोहान्सबर्ग च खेडेआ जाग। दौनें टीमें बश्कार अखीरी बारी जून च ब्रिजटाउन दे केंसिंगटन ओवल च टी20 विश्व कप दा फाइनल होआ हा। भारत ने एह् मुकाबला 7 रन्नें कन्नै जित्तेआ हा। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। महाराष्ट्र ते झारखंड च चुनाव प्रचार जोरें उप्पर ऐ। एनडीए ते इंडी गठबंधन दे लीडरें बक्ख-बक्ख चुनावी रैलियें गी संबोधित कीता। प्रधानमंत्री ते बीजेपी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी होर अज्ज महाराष्ट्र च चुनावी रैलियें गी संबोधित करङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज नमीं दिल्ली च केंद्रीय सतर्कता सप्ताह गी संबोधित करङन। च'ऊं रोजा छठ पूजा अज्ज चढ़दे सूरज गी अर्घ देने कन्नै संपन्न होई। भारती रेलवे ने छठ पूजा मगरा यात्रुएं दे रश गी घट्ट करने लेई 500 बाद्धू ट्रेनां चलाइयां न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज सिंगापुर च आसियान भारत थिंक टैंक नैटवर्क दे अठमें गोलमेज सम्मेलन गी संबोधित करङन ते भारत ते दक्खन अफ्रीका बश्कार अज्ज टी20 श्रृंखला दा पैह्ला मैच खेडेआ जाग। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।